राम राम जी सारां, सुबह की प्यार भरी। और भाई देखो, सुबह की शुरुआत होगी सै चाय से। तो भाई सुबह वाली चाय बन के तैयार सै अपने, साथ में बिस्किट और भाई साथ में भाभी जी साथ। तो भाई आ जाओ, पी लो चाय। और सारी पार्टी सो रही सै भाई, देखो बच्चा पार्टी, मन्नू सोवै सै, भाई भी सोवै सै, अर यो शुभम सोना। तो भाई पी लो चाय। साहब की डाल दी चाय मन्ने, ना डाली सै, डालूंगी। साहब नीचे था तो भाई मन्ने सोची कदे घणी देर में आवे तो डाली कोनी, तो आगा तो उनकी डाल दी सूं। तो भाई आ जाओ, सारे मिलके पीवांगे चाय। देखो गाइस, सुबह का खाणा बन के तैयार सै भाई। खाणा में देखो सब्जी, रोटी और भाई सब्जी सै पनीर की और आलू की। और भाई मैं डालूँ लस्सी, देखो इन गिलासां में सभी मैं डाल दी लस्सी। और देखो भाई मैं डाल दूँ और भाई डालूंगी दही, देखो। तो भाई दही डाल दूँ सूं, देखो या हो गया अपनी दही। देखो भाई दही डाल दूँ सूं। देखो गाइस, साथ में होगी अपनी सलाद। तो भाई देखो, आ जाओ खा लो खाणा। और देखो है अपना देसी खाणा ही, और खाटा की सब्जी सै जो कि साटी हुई अगर खेतां में अपने वा बणा राखी सै। तो भाई देखो, जो माता बहन बणावै सैं उन्नै तो बेरो सै, और जो भाई कोई बाहर का देखे शहर का, तो भाई बणा लियो। खाटा की सब्जी बहुत अच्छी बणा है, बहुत स्वादिष्ट। तो भाई या होगी अपनी खाटा की सब्जी साटी की। तो भाई देखो, जचदा सै अपना सुबह का खाणा बन के तैयार सै, तो आ जाओ, खाणा खा लो। तो भाई देखो, खाणा कर दिया शुरू, सभी खाणा खाओ गई। तो भाई आप भी खा लो। और आपने उरे साहब ना दिखता होगा, तो भाई देखो साहब ने कहा मैं खाऊंगा अलग बैठ, तो शर्माओ थोड़ा सा भाभी से। तो भाई साहब ने अलग भीतर पकड़ा दिया रोटी, तो साहब अंदर खाओगा और हम सभी भी बैठ खाओ। तो साहब को खाना पकड़ा दिया भाई, तो एक प्लेट और एक कटोरी, ये भी मोहित पापा ने पकड़ा दिया। तो भाई साहब की रोटी अंदर भेज दूंगा। एक गिलास साहब का लस्सी का और भाई कोरी दही साहब की, तो ये अंदर देता हूँ साहब ने। तो आ जाओ, खा लो खाना, कर रहे हैं खाना। देखो भाई, मुन्नू को पीना है नींबू पानी, तो चलो इसका नींबू पानी बना देते हैं। तो नींबू पानी ले आई है, देखो, तो ये बनावांगे इसके लिए नींबू पानी। देखो भाई, मुन्नू के लिए नींबू पानी बना दिया है। अब ये पीगी नींबू पानी, ठंडा ठंडा नींबू पानी, और बताएगी पी के कैसा बना है। मुन्नू, कैसा है? अच्छा है, ठीक है, पी ले। देखो भाई, मैगी बनकर तैयार है, मुन्नू खाओगी मैगी। देखो गाइस, भाई भाभी आ रहा था और ये खेस मन्ने उरे खरीद रखा था, क्योंकि भाई म्हारे कानी नी सा खेस बेचने कम आवे सै, और आवे सै तो हल्का खेस रह सै और लंबाई में चौड़ाई में छोटा रह सै। तो भाई ये खेस मन्ने पसंद आ गया, पापा ने कही थी भाई 10 खेस ले दिए, तो देखो भाई मन्ने 10 खेस ले दिए। इस खेस में दो खेस सही जोड़ो से हो, और एक जोड़ो यो हो, देखो भाई चार हो गई, और एक जोड़ो यो होगा, देखो छह होगा, और एक जोड़ो यो होगा, ये होगा ये आठ, और एक जोड़ो यो होगा, तो भाई 10 खेस पूरा होगा। तो पापा ने 10 खेस मंगाया था, तो मैं ले दिया था और भाई ले गया एक खेस। ठीक। ए दीदी, 10 का 10 देवागी। 10 का 10। और भाई दो खेस हमने बाहर लिया। अच्छा। मोटे रंग में अच्छा लगता है। 10 का 10 देवागी। अरे भाई, मैं तेरे में घाल रखा तो तेरे में घाल के दे दूँ तो बता। ये तो कट हो गया। मन तो यो सिम में तो कट्टा चून का रिता नहीं। सही है, सही है। हम घाल के देना, तो यो ले जा, मैं ले जा, घाल के दे दूँ। हाँ, बैग में डाल दो। कट तो वैसे हो गया। और नहीं और? Double, double cut. देखो गाइस, शाम का टाइम हो गया सै भाई, और मैंने स्नान कर लिया भाई। देखो, और ये मैंने कर दी सै भाई शाम का खाना की तैयारी। तो भाई शाम का खाना में बनाऊंगी मैं नमकीन चावल। देखो, मैंने चावल ले लिया सै, और भाई भाभी भाई पड़ोस का गाम में कोई उनकी रिश्तेदारी सै तो उत गया सै, इतने वे आओगा, इतने मैं बना दूंगी भाई। देखो नमकीन चावल, तो मैंने ले लिया भाई चावल, और साहब लिया है भाई देखो सब्जी, सब्जी आला आ रहा सै, आपने आवाज़ भी सुन रही होगी। तो भाई सब्जी में लिया है साहब कोला और पेठा, ना कोला और आमी। तो भाई देखो कोला की सब्जी आ गई सै अपनी। तो भाई मैं बना लूँ नमकीन चावल। कर लियो अपनी तैयारी बनाने की, फिर आपने दिखाऊँ बनाने के बाद में। देखो भाई, मम्मी ने कर दी खाना बनाने की तैयारी और मुन्नू उरे देखो खेलन लाग रही है। देखो, और कुछ मिला कोनी इसने भाई खिलौना वगैरह, तो ये देखो ईंट ते ही खेलन लाग रही है। देखो, क्या बनाया मुन्नू तूने? मैंने चूल्हा बनाया है। चूल्हा बनाया है? हाँ। खाना बनाएगी इस पे? हाँ तो। अच्छा, ठीक है। और ये मेरे बैठने की स्टैंड है। ये इसके बैठने का भाई, देखो। बुआ, आज तो आप रोटी बनाई है। बुआ, देख, मैंने तेरे लिए नया चूल्हा बनाया। बुआ, बुआ, मैंने तेरे लिए नया चूल्हा बनाया। अरे, मेरे बेटा ने चूल्हा बनाया, थोड़ा सा और तो बड़ा सही, आगे बढ़ा। कैसे देगची रखूंगी इस पे? इसको ऐसे, ओ, यो चूल्हो, यो चूल्हो ऊपर सा। तो यहाँ से क्या आँच कित जलेगी उरे? आँच कहाँ जले? ऐसे करो, इसको हटाओ चूल्हे को और इसको ऐसे थोड़ा बढ़ाओ। अब बनेगा चूल्हा ये। बैठने का? बैठने का। कौन बैठे से? चूल्हा पे बैठूंगी। देखो भाई, मेरी बेटी, मेरी भतीजी मेरे को चूल्हा पे बैठा रही से, कह रही से बुआ कि बैठेगी कित। यो चूल्हा बनाया था इसने, यो मेरे बीच में बैठने को कर दियो। देखो भाई, यो तो मैं कित आँच बढ़ाऊं, कित बैठाऊं, इसे ये चूल्हो ना बना, ये गद्दी बना दी। गद्दी बना दी इसने, मेरी राजगद्दी। घूमी आई। देखो गाइज, ये मिलके आई से भाई पड़ोस में, यानी कि उरा ते घणी नजदीक से वो गाँव, नू गाँव कहने में जैसे दूसरो गाँव, पर कति नजदीक से इस गाँव के नू भिड़ी रहो से। तो भाई उस जगह इसकी मामी से, इसका मामा की शादी हो रही भाई हमारे पड़ोस के गाँव में। तो भाई देखो, या मिलके आई अपनी मामी तै कि मामी उरा आई हुई से पीहर में, तो ये अपनी मामी ते मिल आई। अन बेरो पाट गो भाई, देखो मेरी मामी उरा आ रही से, तो ये हुआ तो था तैयार घर जाण खातिर, भाई हम घर जावांगा। पर जैसे नू बेरो पाट मेरी मामी आ रही से, तो जिद्दी लगा रही, मामी के जाऊँ, मामी के जाऊँगी। फिर हो गई लेट, तो ये घर कोन गया, आज और डट गया। सही होगा, मेरे कन एक दिन और डट गई मेरी भतीजी। देख लियो, मेरी भतीजी बहुत नटखट से है, बहुत समझदार भी से, है ना? मैं कहते गाइज। Hi guys. Hi guys. कैसे हो आप? कैसे आप? हम सब बढ़िया हैं। हम सब बढ़िया हैं। आप भी अपनी बताना। आप भी अपनी बताना। और इस व्लॉग को जरूर देखना। इस व्लॉग को जरूर देखना। फिर मिलेंगे। फिर मिलेंगे। अगले एक और नए व्लॉग में। अगले नए व्लॉग में। तो इतने नुके बना लिया खाणो। इतने खाना बना। हाँ। तो गाइस देखो, शाम का खाना बनकर तैयार से। वो आप तो बताई दिए थे भाई, शाम का खाना में नमकीन चावल से। तो नमकीन चावल बनकर अपना रेडी हो गया से। और भाई देखो, परोस दिया से, साथ में भाई पनीर की सब्जी से, आलू की सब्जी से, और भाई अपने साथ में सलाद से, टमाटर, खीरा, प्याज। और भाई आ जाओ, बनकर तैयार से खाना, इब खावांगा। खाना खाने के लिए बिल्कुल रेडी सा, आप भी खा लो भाई, आ जाओ। आजा। आजा, आजा, इधर आजा, इधर आजा मुन्नू, इधर आजा। राम राम भाई।